हेलो नमस्ते प्रणाम का हाल बा। अभी हमनी के बानी जा अपना द्वार पे, काहे से कि भोजपुरिया गांव, भोजपुरिया माटी, भोजपुरिया घर है। और बताए में बहुत खुशी होता। हम लम्बा चौड़ा बात करे नहीं खिए भैया, बात समझिए तो जरूर। आ जे मेहनत करी उहे बात समझी, ओकरा बात निकम्मा आदमी का समझी भाई। तो देखो इनकर आईडी मोनेटाइज हो गई बिया, इनकर आईडी मोनेटाइज हो गई बिया। देखो कितना बधाई देवे के काम ही कइले बड़ा का हो। हाँ हाँ तार आईडी मोनेटाइज कहे के भइल बा कल परसों के काल परसों के। अच्छा, इनकर काल परसों का आईडी मोनेटाइज भइल बिया। ई मर्द आदमी एको दिन मिठाई ना खियैले, तो इनकर आईडी के सपोर्ट कइल जी कि ना कइल जी? अच्छा कइल जाई तो ठीक बा। तो हमनी के सपोर्ट करी, जो सपोर्ट करी लोग हमारा के, आ इनकर के करी लोग। आई मूवी वीडियो बनावेला मर्द ढिचुम ढिचुम वाला, कितना जना के मार्केट गिरा देला जब कोई नहीं के ससुराल बाह में टूट जाई तो काम गोल हो जाई तो ना माने लाई। तो चाहत युवा टीम समर्थन फेसबुक